श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 16 05 16 9404 44 86 27। तिलारी धरणाच्या जलाशयाला लागून शिरंगी हद्दीत सुरू असलेल्या काळ्या दगडाच्या खाणी कायमस्वरूपी बंद कराव्या या मागणीसाठी सुरू असलेलं खंडाळे ग्रामस्थांचं साखळी उपोषण 6व्या दिवसानंतरही सुरूच राहिलं आहे। आता या आंदोलनाला गोव्यातील पर्यावरणवादी कार्यकर्ते प्राध्यापक राजेंद्र गेरकर यांनी भेट देत या आंदोलनाचं समर्थन केलंय। मुळात पर्यावरण संवेदनशील क्षेत्रात अशा गौणखाणींना परवानगी देणे पूर्णपणे बेकायदेशीर व घटनाबाह्य कृत्य असल्याचा गंभीर आरोप यांनी भेटीदरम्यान केला। तर खाणी कायमस्वरूपी बंद होत नाही तोवर आंदोलन थांबणार नाही असा इशारा उपोषणकर्त्या खंडाळे ग्रामस्थांनी दिला। तिलारी धरणालगत शिरंगी हद्दीत काळ्या दगडाचं सुरू असलेलं उत्खनन कायमस्वरूपी बंद करावं या मागणीसाठी खंडाळे ग्रामस्थांनी येथील शिव परिसरात गुरुवारपासून साखळी उपोषणास सुरुवात केली। मात्र उपोषणकर्त्यांची मागणी पूर्ण करताना प्रशासन अपयशी ठरत असल्यानं उपोषण चालू ठेवण्याची नामुष्की त्यांच्यावर उडवली आहे। या उपोषणाला महसूल व जलसंपदा विभागाचे अधिकारी भेट देऊन उपोषणकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहेत। मात्र उपोषणकर्ते खाणी कायमस्वरूपी बंद करा या मतावर ठाम राहिल्यानं हे उपोषण 6व्या दिवशी सुरूच होतं। गोवा आणि महाराष्ट्र सरकारच्या संयुक्त सहकार्यान जो तिळारी धरणाचो प्रकल्प मूर्त स्वरूपान गेला त्या वाठारान हांव खांद्याळे आणि शिरंगे हे जे 2 दोडामार्ग तालुक्यातले गांव येता थंय आसा। एकंदर आमकां पळोवपाक एक भयानक चित्र दिश्टी पडटा ते म्हळ्यार फाटल्या वटेन म्हज्या आसा तिळारीचो जलाशय आणि हांव ज्या वाठारान उबो आसा थंय आसा एक स्टोन क्वारी दगडाची खाण आणि हो जो बेसाल्ट दगड आसा तो फोडपा खातीर ज्या पद्दतीन हांगासर परवाने दिल्या ते दाखोवन दिता की महाराष्ट्र सरकाराक गोंयच्या आणि आपल्या दोन्ही सरकारान जे कोट्यवधी रुपया खर्च केलेले आसा ज्या धरणाच्या निर्मिती खातीर ज्या जलाशयाच्या निर्मिती खातीर त्या जलाशयाच्याच अस्तित्वाक सुरुंग लावपी हो प्रकार जो आसा हो आयज प्रकार उघडकीस येयल्लो आसा। खांद्याळेचे लोक जे आसा हे धरणे धरपाक उपोषणाक बसलेले आसा। ह्या वाठारान हांव त्या लोकांक पुराय रितीन समर्थन दिता कारण एका बेकायदेशीर बाबीक तेंच्यांनी आवाज उठयलेलो आसा आणि गोंय सरकार आणि महाराष्ट्र सरकारान बेगोबेग ह्या बेकायदेशीर कृत्याची तेंच्यांनी दखल घेवची कारण हांगासर अशा प्रकारच्या व्यवसायाक परवानगी दिवप हे पुराय चुकीचे आसा। महाराष्ट्र सरकारची जे प्रदूषण नियंत्रण मंडळ आसा तेंच्यांनी जी 2024 नियम आणि अटी जाहीर केलेले आसा त्या सगळ्या नियम आणि अटीचे उल्लंघन करपी हो प्रकार जो आसा हो आमकां पळोवपाक मेळटा। कसल्याच प्रकारच्या कायद्याचे पालन न करता जेन्ना एखादी क्वॉरी आणि जेन्ना एखादो व्यवसाय चलता तेन्ना त्या जिल्हाधिकाऱ्याचे कर्तव्य आसा सिंधुदुर्गान ओरोस हांगा बसपी की अशा कृत्याक तेंच्यांनी आळो घालप। पर्यावरण परिसंस्था आणि वन्यजीवाच्या अस्तित्वाक एकंदर संकश्ट निर्माण करपी आणि आयज जो हत्तींचो प्रश्न आणि एकंदर रानांतल्या जनावरांचो प्रश्न जो बिकट जाल्लो आसा तेका हे बेकायदेशीर चलपी व्यवसाय कारणीभूत आसा। महाराष्ट्र सरकार हो वाठार जो आसा हो वाठार कित्याक लागून अधिसूचित करिना हे आता स्पष्ट जाल्लें आसा की एका वटेन लोकांच्या दोळ्यांक तुम्ही पाणी लावपा खातीर तिळारी कन्झर्वेशन रिजर्व घोषित करता आणि त्याच क्षेत्रांत तुम्ही अशा प्रकारच्या बेकायदेशीर व्यवसायाक चालना दिता हे पुराय तरेन भारतीय राज्यघटने कडेन द्रोह करप आसा। हांव महाराष्ट्र सरकारचे जे मुखेलमंत्री आसा तांकां विनंती करता कारण तेंच्या कडेन गृह खातें आसा आणि त्या शिवाय पंकजा मुंडे जे आसा जो पर्यावरण मंत्री आसता महाराष्ट्राचो तेंच्यांनी दखल घेवची ह्या बाबीची आणि ही जी खण आसा आणि हो जो क्रशर युनिट ताका जे परवाने दिल्लेले आसा ते तेंच्यांनी बेगोबेग फाटी घेवन कायमस्वरूपी हांगासल्यान हो व्यवसाय जो आसा तो हद्दपार करपाक जाय। ना जाल्यार हे जे धरण बांदलेले आसा हे जलाशय जे बांदलेले आसा ते खांद्याळा गांवाच्या अस्तित्वा खातीरूच संकट जावचे ना तर दोडामार्ग तालुक्यातल्या ह्या वाठारांतले जे गांव आसा त्या गांवाच्या अस्तित्वाक लेगीत सुरुंग लागतालो तेन्ना
हांव सरकारा लागीं विनंती करता, गोंय आनी महाराष्ट्र सरकारा लागीं की तेंच्यांनी हो वेवसाय जो आसा हो एकंदर पर्यावरणाच्या अस्तित्वाक सुरुंग लावपी ही जी खण आसा, हो जो क्रशर युनिट आसा ते बंद करपाचो निर्णय घेवपाचो आनी लोक जी मागणी करतात त्या मागणीक तेंच्यांनी आपलो पाठिंबो दिवचो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.